उठ्योड़ा है सोलंकी राजपूत। जके जांगलू पहले इने कोयला पाटण किया करता। हमें जांगलू है। तो कई सोलंकियां देखो जीवन री लीला है और ई कई नखत री है जकी लीला है सजनों कलजुग रे मां। बड़े प्रेम और ध्यान सुणिया। कवि खेमदास जी महाराज कई कह देखो, क्योंकि खेमदास जी ने दादो सेंदे सिंध में मिलिया, कबूता सिद्ध। जण खेमदास जी एक छावली रे मां कह्यो कि सिंध में साय करी सिद्ध राजा, सेंदे मिलिया हजूर। खेमदास कामड़ कथ गावे, म्हे थारे हां नित रा मजूर। दादा थारे नित रा म्हे मजूर हां, थारो धूपियो खेवां। अर म्हारे ई बाने री जकी तू लाज राखी। तो खेमदास जी महाराज नोखड़ा मोडिया निवासी कई लिखे देखो, दादे री पांच छावलियां गाई, जके रे हिताराम जी आज देख लो यो, परतों रो पार कोनी जिता दादे रा जको दादे गार या परा। और कई कह देखो, नाथ निरंजन आविया, और ज्योंरे पेरण भगमो भेख। अरे वाह भाई कालू। भवता सिद्ध संग आवजो। संग अवतारी नखते। पाडियाळो हाळी कोई हळ बावतो। और सजनों, ओ जेठ रो महीनो अर बिरखा होयड़ी तकड़ी। दो चार पाल्ट काढ़िया और भाई की है जको नशेड़ी ज्यादा हो। कठी फटकारो आयो चिलम रो और पाडी ने ओड़ों में छोड़ और पाड़ोसी रे खेत रे में चिलम पीवण गयो परो। और इने ए सातों शक्तियों खड़ी, जके में आ आवड़ है जकी मोटी शक्ति है। आवड़ हेंगां ऊं आगे ऊभी और भाई ने देख र के बोले, भाई तू पाडियाळ ने बतावे ने तो मैं ही पाडी रू भक कर लूं। सातों शक्तियों चौपट जोगणियों रो रूप धार लियो और पाडी री हित्या बिखेर दी। पाडियाळो भाई आयो आगे, पाडियो दिख्यो कोनी। विचार करियो रे पाडियो किने गियो। भाई बंदी मुट्ठी ज कह्यो, बोले कोई जोवे, पाडियो तो म्हाळी बेनो खागी। और ई आवड़ शक्ति रो वचन भयो, बोले जा पेणे पियोड़ा। पेणो कोरो बणियो के पाडियो तो बे शक्तियां है जको भक करगी और बी पाडियाळी नाथ पड़ी थी पादरी हणक और बीरो पेणो बण गयो और शक्ति है जकी कई शंकर भगवान ने जावे है और कैलाश रे मां अर शंकर भगवान ने कई कह देखो। हाँ, 100 रुपया भीम सिंह जी इंदा री तरफ सूं दादे री जन्म कथा में भेंट। बना मनोकामना पूर्ण करे, धोने रो धणी अन धन भंडार भरे। 100 रुपया मोहन राम जी, मनु राम जी री तरफ सूं दादे री जन्म कथा में भेंट। खेमदास जी कोई लिखे, अरे के परम रे धाम धणी री नगर पाटोदी दादा वो। कोड लुदराणो धणी रो गाम रे, दादा गाम ए वो। ए परम धाम धणी री नगर पाटोदी। गढ़ लुदराणो सिद्ध रो गाम रे, दादा गाम मोए। ओ सिद्धपुर राम सोलंकी कहीजो। ओ जठे आदू खींवल री मोटी धाम रे, मोटी धाम रे वो। ओए, इण रे भूमि में बाबो आविया वो। ओ जकरो सिर पर राखो भगमो भेख रे, दादा भेख वो। आज रो सिर पर राखो भगमो भेख रे, सिद्ध भेख वो। अरे, अरे इण रे टीलो पर बाबो आविया वो। अरे! आए। ओ ये बिकराण देवी सिंध सूं आई माँ। आवण दियो रे उपाय रे, ओ उपाय मोए। ओ मैया, आवड़ दियो रे उपाय रे, ओ उपाय ओ। आवड़ कोई उपायो? अरे नवर कुळ रे बैरा विश्वद नारो नारो। ओ नवर कुळ सूं बैरा विश्वद नारो। आपणी रे नाक रो नहीं है जाड़ो जोने। ने शक्ति दियो रे उपाय रे, ओ उपाय ओए ओ। अरे इण रे भूमि में बाबो आविया वो। ओ इण रे भूमि पर बाबो, ए आविया रे सिद्ध आविया। चलो सिर पर राखो भगमो भेख रे, सिद्ध भेख मोए मो। अमर हो जा भाई अंदर, जीता रो। आ इण रे धोरलिया में सिद्ध आविया मो। ये बात तो है हनुमान जी। आ शक्ति जायो रे शिव ने कयो, कयो। अरे फिर अग्नि में शब्द गियो। स्वामी, आवो मरुधरी रे माय रे, सिद्ध माय मोए मो। ओ बाबा। ज्यांरो नाम निरंजन करे बाबा नाथ मोए। ए बाल ब्रह्मचारी बाबो, ओ आयो भूतेश्वर, आयो भूतेश्वर। ओ ज्यांरो नाम निरंजन करे सीतानाथ मोए। अरे अखंड अखाड़े बाबो खेले बारे। ज्यांरो बिरला जाणे भाईड़ा वेद रे, सिद्ध वेद रे, ओ। ओ ज्यांरो बिरला जाणे भाईड़ा वेद रे, सिद्ध वेद मोए। आ माकड़ खियरी रे गिणती मो। ज्योंने सुपने में कह गयो रे। ओ ज्योंने सुपने में कही नखते करे हो। अरे इण रे टीलो पर बाबो आविया ज्योंरो। ओ सिर पर राखो भगमो भेख रे, सिद्ध भेख मोए। ओए, इण रे भूमि पर बाबो आविया। बोले सिद्धराव सोलंकी महाराज की, निरंजन निराकार की। देखो सजना, शक्ति जाय और के शिव ने कयो, शक्ति पेणो बणा दियो आपरी शक्ति हूं, क्योंकि देवी विकराल होगी। ओय विकराल देवी के सिल सूं आई और आवड़ दियो उपाय। नव कुली सूं विश्वर नारो और ई पेणे नाग रो के नहीं है झाड़ो और जके ने शक्ति दियो है उपाय। और शक्ति विचार करियो के पेणो बिणी और दुनिया ने पेणो है जको लड़ी और महाराज ईरो कोई है जको झाड़ो झपटो है नहीं। तो शक्ति विचार करियो कि यो कांई करो। जण शक्ति शंकर भगवान रे कने जावे है और शंकर भगवान ने जार कह्यो, बोले डोकरा, बिरह री अग्नि ही और शब्द बह गयो और पेणो बिण गयो और ईरो कोई इलाज करो जण होय। शक्ति जाय और के शिव ने कह्यो और बिरह अग्नि रो शब्द बह गयो और स्वामी थे के जाओ मरुधरिये रे माय। तो देखो सजनो, निरंजन बाबो कुण है? स्वयं श्री देवादि महादेव भगवान शंकर रो ही रूप है। निरंजन निराकार रो रूप धारियो डोकरे और द्वारका रे मां मादल जी सोलंकी ने मिलिया। मादल जी रे एक ही बेटो हा। गोमन जी, और जकों री 40 वर्ष री अवस्था होगी और कोई औलाद होती कोनी। और मादल जी विचार करियो कि अजमाल जी महाराज द्वारका गया और भगवान कृष्ण दर्शन दिया और आपां ही है जको द्वारका हालो। भोपा देव जागा जागा कर लिया, बाकी पार पड़ी कोनी। तो मादल जी सोलंकी द्वारका में आवे और बाबे निरंजन हूँ भेंट होई, प्रणाम करियो। मादल जी सोलंकी रे आंखों में आंसू आया, बोले, बाबा, मैं थोने गुरु मान लिया और कणी म्हारी ढोणी आया। बोले, मादल, यो है, तैं गुरु ही मान लियो, जण म्हारो गुरु मंत्र लेवतो जा, राम निरंजन रटिए जा। क्योंकि राम माला भगवान है जको शंकर री फेरे है और शंकर भगवान है जको राम री माला फेरे है। और इने मादल जी ने बाबे निरंजन वचन दिया के जा मादल, एक बार कियो थारी ढाणी है जको जरूर आऊंला भाई। तो मादल जी खुशी खुशी सोलंकियों री ढाणी आ जावे और इने कई दिन बदीत होया और एक दिन ओ हावण भादवे रो महीनो और बाबो निरंजन मादल जी सोलंकी री ढाणी आवे। और कवि खेमदास जी महाराज नोखड़े मोडियाला है जका कांई लिखे और कांई कह सकना, देखो। अरे के झर झर कंता जूना रे जोगेश्वर दादा। अरे जोगी रे पेरण भगवोड़ो भेस रे दादा भेख वे, दादा भेख वे। जय हो, जय हो। बागां में खड़ाऊं जोगी आते चिंकटो। ओ जोगी रे झपटियोड़ो जाय रे, दादा जाय रे, ओ। ओए, ओ। आ पग में खड़ाऊं जोगी आते चिंकटो। जोगी, जोगी रे झपटियोड़ो जाय रे, दादा जाय रे, ओ, ओ। दादा मांदरियो रळियामणो, ओ। ए मकरियो रळियामणो दादा। ओ मारे सीसे रे सोलंकियों री ढोणी रे, दादा ढोणी रे, मो, मो। अरे खेतड़ रूं कसवामणा, ए मो। बोले सिद्धराव सोलंकी महाराज की, धूणे रे श्याम की। झर झर कंता के जूना जोगेश्वर, पेरण भगवो भेख। और सुन में रमतो आयो जोगेश्वर, तने गोमंद करे है आदेश। चौमासे रो आयो जोगेश्वर के भर भादरिये रे मास। हाथ में चीपटो और पग में खड़ाऊ, जोगी रो बड़ो विकराल रूप। और उत्तरादे पास्यूं औंधी उमटियोड़ी और छिरमर छिरमर छोंटा बरसे और तीनूं काल मिले, त्रिकाल हिंजा री टेम रे मां जोगी आया है। और इने मादल जी विचार करियो के छोटा छोटा भेड़ों रा घेटिया है उरमिया, जकों ने तोंथी में दियाऊं, नहीं तो औंधी रे मां बिखर जी तो लादे कोनी। और स्वामी बाबो निरंजन मिलिया और बाबे ने आदेश करियो और बोले, बाबा थोने ओळखिया कोनी। बोले, मादल भूल गयो रे, द्वारका रे मां थारूं वचन करिया के एक बार थारी ए जकी ढोणी आवला भाई। बोले, बापजी भूली तो हुई जावे, पण आप यूं करो, ढोणी हालो, अर हूं है जको छोटूड़ा जके घेटिया है जके ने तोंथी में दियाऊं। बाबो निरंजन ढोणी रे माथे जा और गायों रे गुवाड़ रे मां ऊभा रया और इने मादल जी रा बेटा गोमंद जी जके री घराली विचार करियो के औंधी उमट्योड़ी है, गायां दूलो, पछे कोई ठा गायों है जको दुआवे के नहीं दुआड़े। और कई माता हाथ रे मां गूणियो और नैणनो ले और गायों ने दूणने वास्ते जावे और उवे टेम रे मांई ए जको जोगी चिलम भरी और स्यापी भेवण रे वास्ते पाणी मांगियो। हेला करिया, हेलो बठे कुण हुणे, क्योंकि कोई टाबर री किलकारी हुवे तो हेलो हुणे, नहीं तो हुणे कुण। और खेमदास जी महाराज कांई लिखियो देखो। अरे हाथ नैनणो माता, अरे ओ मोढे रे गुणियो। अरे माता गायो रे दुवण मेरे जाय रे जोगी गाय रे। अरे हाथ नैनणो रे मोढे गुणियो, भिड़कमल गायो रे दुवण रे जाय रे जोगी गाय रे। अरे आ उपराड़े जोगी ए तो मारियो। माता वचन कियो पुरणाय रे मो। ओए, अरे मगरियो रड़िया पहनो रे बाबा। ओ जठे सिद्धपुर सोरी बाबा ढाणी रे, जोगी ढाणी रे मो। आखे जड़ कस अमणा वो। बोले सिद्धराव सोलंकी महाराज की, कालिया नाडी रे श्याम की। माता रे हाथ रे मो नैनणो और गुणियो ले और गायों दूणने वास्ते जावे। और इने बाबे निरंजन पाणी मांगियो, स्यापी बेवण रे वास्ते, और पाणी के दियो कोनी। विचार करियो रे गायों री गोर में हालों कोई मिले। गोर रे उपराकर जार गळो काढ़ियो और जोगी रो रूप देखियो और गायों है जकी सिमकी और माता भिड़कमल देखतो ही और वचन कयो, बोले बाबा थोने पेणो पिए मरण जोगो ने के गायों चमका दिए। बोले भाई पेणो मने क्यों पिए, पेणो पिए थारे जाऊड़ो ने। बोले महाराज म्हारो तो औलाद है कोनी, केने पी? बोले भाई ओ जोगी रो वचन है और त्रिकाल हिंजा री टेम है और इरे मो वचन खालो जावे कोनी, क्यों के आ एड़ी वेळा है। बाबो निरंजन कहे, जन्म तो जीवे नहीं वो, और बसे तो उजड़ता। कंठ संदीजा। बोले भाई, ओ त्रिकाल हिंजा री टेम रो वचन है। अगर ई टेम रे मों जे कोई टाबर रो जन्म हो जा, तो वो टाबर जिंदो नहीं रहे। जन्मे तो जिए नहीं और बसे तो उजड़ थाय। गांव री कोई स्थापना कर ले तो वो गांव है जको बसे कोनी। और कामण पेरे चूड़लो, कोई मारी धर्मबेन जे दुकान जार वे टेम री चूड़ियों पेर ले, तो मारा जावे तो दुकानदार हमेत, बाकी घरालो तो बस थे जाणो ही हो। बाकी जोगी रो वचन है के भाई, ओ वचन खालो नहीं जावे। बाबो निरंजन आपरा झोली झंडा समेट अर बठूं रवाना वे और सामने मादल जी गोमन जी बाप बेटो मिलिया। और 100 रुपया ए सत्तू महाराज री तरफ सूं दादे री जन्म कथा में भेंट दिया। मना मनोकामना पूर्ण करे, धूणे रो धणी अन धन भंडार भरे। बोले नगर सिद्ध बना की। मादल जी देख कर कयो, बोले बाबा, थोने ढोणी जावणे रो कयो, अर थे जको मार्ग ओ आडियो कोंकर लियो है? बोले रे गोमंद, यो है, ढोणी रे मों बाई मने कुट वचन कयो, हमें पाछो हूँ ढोणी नहीं हालूं। बाबो निरंजन मादल जी ने और गोमन जी ने कह बोले, अरे जोगी रे के मैं जुगत कर जाचूं जाचूं। ओ मादल थारे तकदीरों री पतरी रे। दरबार की, धूणे रे श्याम की। क्योंकि थोरे तकदीरों री पतरी और थे सिरदार सोलंकी कहीजो और पुत्र तुम्हारा है छतरी। बोले रे मादळ, थे छतरी हो और जोगी बिन बुलायो आयो कोनी। तैं बठे आंसू नाखिया म्हारे आगे, जण भाई हूँ अठे आयो और मने बाई कुट बचन कयो। मादळ जी गोमन जी बाप बेटो बाबे ने घणा ही मनायो, पण बाबो के नहीं मादळ, हूँ हमें हालूं कोन बाई ढोणी। मादळ जी देख और कयो, बोले बाबा, मैं थोने ढोणी कोन बुलाया, थोने ई बात रो ठा ई है, अर नहीं तो हूँ थोरे आगे भळे दाख दूं बात कोई कारणूं बुलाया जकी। मादळ जी और गोमन जी बाबे रा पग चौंपी करे और बोले बाबा, ओ गोमन है जके री 40 वर्ष री अवस्था है, ए महाराज औलाद कोनी, इर वास्ते मैं थोने ढोणी बुलाया है। और मादळ जी कांई कहे बाबे ने, देखो। अरे के पुत्र रे पुत्री रे नहीं दियो मालक वो। ओ बाबा, ना म्हारे आस औलाद वो। सिद्धराव सोलंकी महाराज की। मादल जी और गोमन जी दोनों बाप बेटो बाबा ने कहे, बोले, बाबा, पुत्र पुत्री नहीं दियो ईश्वर और के न कोई आस औलाद। पूर्व जन्म रा के संचत लिख्योड़ा, मैं किण आगे करूं फरियाद। म्हारो तो आखी है जको थोड़ो ही आसरो तो, और थे या बात को जण बाबा म्हे किरे कने जार फरियाद करों। बाबे निरंजन देख कर कह्यो, बोले, रे मादल, यों है, तुम अति बात कह, जण एक बात थे म्हारी मोनो जण ढोणी हालूं कोनी, बाकी गाय रे गवाड़ रे मों और धूणो लगाऊं। बोले, बाबा, एक क्यों, थे कहो तो पांच बात मान ल्यो। बोले, मानो जण सुण म्हारी बात। तो बाबो निरंजन सजनो कोई कहे और खेमदास जी महाराज कोई लिखे। आधी री चौथ रा धूपिया वे, खड़बा खड़ब जम जाओ, वाड़ी भैंस रो दही जमे जाओ। अरे, ए तन मन ऊं हाथ जोड़िया और ई धणी रे आगे नाक रगड़िया, बिल जरूर ओ थोरी हेंगों री, आपों री मनोकामना पूर्ण करण वालो धणी है। और ए 100 रुपया श्री कृष्ण जी पंचारिया री तरफ सूं दादे री आधी री जोत रे मों भेंट दिया। और 50 रुपया जस सिंह जी चौहान री तरफ सूं दादे री जन्म कथा में आधी री जोत में भेंट दिया। ए 50 रुपया भिड़े चैन सिंह जी रावलोत भाटी, ओरी तरफ हूँ दादे री जन्म कथा में और आधी री जोत में भेंट दिया है। मना मनोकामना पूर्ण करे, धुणे रो धुणे अन धन भंडार भरे। बोले भभूता सिद्ध महाराज की। तो सजनो, बाबो निरंजन कोई के, और ये दो बात रो थे नेम राखिया सोलंकी राजपूत, और थारे पीढ़ी पीढ़ी है जको पीर प्रगटेला और पितृ होमियो थारे कुल में नहीं वेला भाई। अरे मिट्टी और मदिरा अरे मादळ थे मती करजो। ओ थारो दिन दिन बढ़सी रे मोन रे बाबा मोन। निराकार की, सिद्धराव सोलंकी महाराज की। बोले मादळ, मिट्टी और मदिरा दो चीजूं बचर बया, अर थोरे पीढ़ी पीढ़ी रे मोने पीर प्रगटेला। बोले बाबा थे कहो जके पौंडा भरो, बाकी थे ढोणी हालो जकी बात करो। बाबो निरंजन गायों रे ग्वाड़ रे मां आकर के सजना धूणो लगायो मादळ जी री ढोणी रे आगे, और गोमन जी और गोमन जी रे घराली बाबे री सेवा चाकरी करे। और आधी री जोत रो टेम है, तन मन ऊं और भाव ऊं दादे रे हाथ जोड़ वंदना करिया। और कोई जे संकट लेर आया हो तो दादे रे आगे दाखिया।